सभे मगहिया भाई बहन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। राष्ट्रपति महामहिम द्रौपदी मुर्मू लगौलन त्रिवेणी संगम में डुबकी। एरो इंडिया 2025 में हवा में 360 डिग्री तक घूम गए तेजस विमान। सोनिया गांधी राज्यसभा में जनगणना वाला मुद्दा उठौलन। किसान नेता फिर से दिल्ली कूच कर सकहत। 25 फरवरी से वो लोग पैदले कूच करे के प्लान बनौले हत। प्रगति यात्रा के दौरान नवादा में मुख्यमंत्री Nitish Kumar college medical college खोले के कैलन ऐलान। अब 10 अंक के होयत लैंडलाइन वाला भी नंबर। सोना 88,000 रुपया के पार पहुंच गलक। पटना में एगो कंटेनर जकरा में सैनिटरी पैड हल ओकर नीचे 5 लाख के विदेशी दारू छिपावल हल। दिल्ली के बाद पंजाब में भी आपके हो रहा है स्थिति डमाडोल। केजरीवाल पंजाब में। फिटजी के मालिक के है 172 गो बैंक खाता जकरा में 12 गो बैंक खाता फ्रीज कैल गेल है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी फ्रांस के यात्रा पर पहुंच गलन। वो फ्रांस के बाद अमेरिका के यात्रा करतन। सिंगापुर के प्रधानमंत्री लॉरेंस वोंग श्री शिव कृष्णा मंदिर के कार्यक्रम में होलन शामिल। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप हमास के देलन चेतावनी कि ऊ जल्दीए छोड़े बंधक के न तो ओकरा बर्बाद कर देवल जाए। इमामगंज विधानसभा के हवाई सर्वे भी करता नीतीश कुमार। गया जी में निकालल गेल पार्श्वनाथ के पालकी शोभा यात्रा। कुंभ मेला लेल गया जी से चल रहा है 25 गो स्पेशल ट्रेन। तैयो कुंभ जाए वाला के भीड़ स्टेशन पर लगल है। बिहार के राज्यपाल आरिफ मोहम्मद खान महाबोधि मंदिर में कैलन पूजा अर्चना। आओ अब कुछ खेल के समाचार। न्यूजीलैंड दक्षिण अफ्रीका के 6 विकेट से हरा दिल। बाकी दक्षिण अफ्रीका के ओपनर मैथ्यू विट्स अपन पदार्पण मैच में रिकॉर्ड 150 रन बनौलन। आयरलैंड जिम्बाब्वे के लगतरिये तीसरा टेस्ट मैच हरा दिलक। मध्य प्रदेश के देव कुमार मीना राष्ट्रीय खेल के पोल वॉल्ट में जीतलन स्वर्ण पदक। चल चली एक बार फिर से अपने सभे के बुलेटन काका के राम राम।